हेलो भी, सबने राम राम। और मैं सुबह नहा धो के बैठी थी, आदि ने अचानक मेरी वीडियो बना दी, फिर मैं आदि की बनाई और इसकी मौसी, और फिर भाई मैंने तारया इसका बरोटा और फिर लेगी मैं भीतर। मैं बरोटो तारे जब बाल्टी पड़ गई, मैं ले आई भीतर और घर में छानी काटनी हमने, और काट कूट के छानी, फिर मैंने काढ़या दूध, और दूध काढ़ने के बाद में आदि जब तक खड़्या था, और या देखो अभी मैं दूध काढ़ण आ रही हूँ, मेरे कने गा गा देणा है, और मैं बाल्टी वो प्लास्टिक की यूज करया करूँ। और ये भाई फिर दूध दाध मैंने काढ़ के पशुआं नीचे सूखा साखा कर दिया, और ये हमारे गा का दूध है भी। उसके बाद में भी ये मेरा काम रह रही ऊपरली साइड, इन्हें तो मैंने पशुआं नीर नार के भीतर बांध दिया, जमा सही कर दिया था काम सारा। और अब यो गोबर है, सामणो रह रह्यो है, सारो गोबर है वो सुलटाणो थो, अड्डी गुड्डी में घालणो थो। ये ठाण तकड़ा भरया पड़्या, देखो रात ने अठा बांध्या करां। फिर मैंने गोबर गाबर गेर गए नहर, फिर मैं काढ़ण लागी बारी, क्योंकि बारी काढ़े बिना तो काम कोन चाले। शाम ने डांगर है, बैठे ही बांधणा है, तो डांगरा नीचों साफ सुथरो करनो बहुत जरूरी है। तो अड़े सी गिल्लो हो रह्यो, फिर मैं झाड़ू कोन मारियो, कदी मेरो भुंगरियो खराब हो जे। और भी उसके बाद में फिर मैंने कर दिया दरवाजा बंद, क्योंकि दिन में फिर पूरे दिन कोई सुन्ना डांगर पे सुन्ना आ जे, और वो गेट भी बंद कर आई मैं। और उसके बाद में फिर मैंने अड़े एक छोटी मोरी राख राखी है, या मोरी भी बंद करनी है, तो मोरी भी बंद कर दी। और मैंने भी पशुआं घर का दरवाजा है वो भी बंद कर दिया। और इब मैं चाल पड़ी आगे, घरां जाण लाग रही हूँ। तो या गोबर की गाड़ी तकड़ी भर रही है, आज शाम ने ये रिता के आवांगा। और ये देखो भी गेट भी बंद कर दिया, क्योंकि अब दोबारा कोनी आवां अठे। आगे मैं आई तो आदि लाग रहा था नहाण ने, और बोले मेरी वीडियो ना बना, मने ड्रेस दे दे। तो ये इसका मैंने कपड़ा दिया भी, ये रहा, ये हमारे तीनों कपड़ा पड़े पहरने भी। उसके बाद में फिर भी मैंने करे तीन वन जम के ब्रेकफास्ट, क्योंकि भूखा हूँ तो चाल्यो कोन जाए। तो भी मैं फिर कि मैं जो भी था खा लिया। और फिर आदि ने मेरे साथ फोटो खिंचाई। फिर आदि बोल्या, माँ आज मेरा फर्स्ट डे, मन्ने आशीर्वाद दे ताकि मैं बढ़िया सी पढ़ाई करूँ। और तभी फिर मन्ने आशीर्वाद दिया मेरे बेटा था। फिर आपकी मौसी ने बोले, मौसी तू भी मन्ने आशीर्वाद दे, आज मेरा फर्स्ट डे है सेवन्थ क्लास का। और फिर भी मैंने अपनी बाइक बाहर निकाल ली, क्योंकि आज आदि का एडमिशन करवाण जाणा था। तो आदि चढ़ गया और साथ में फिर मामी इसकी मौसी ने भी लेके जावांगा। तो इसकी मौसी इतना लोक लाक करण लाग रही है। तो फिर मामी तीनों चढ़ लिए बाइक पे, चढ़ गए बाइक पर और चाल पड़े भाई। तो अब हम जाण लाग रहे हाँ। और ये है हिसार रो रोड। तो हम तीनों स्पीड में हो रहा और हम पहुंच गए आदि के स्कूल में। और ये है आदि के स्कूल का एंट्री गेट। और अब आदि चाल पड़े, यहाँ बोले चलो मम्मी स्कूल के अंदर। और ये भी स्कूल की बिल्डिंग, और अंदर इतनी अच्छी पेंटिंग, ड्राइंग, हर चीज़ के स्ट्रक्चर क्लियर है नी, जिसकी कोई कीमत भी कोनी, बता भी कोनी सके। इतना बढ़िया स्कूल है, ड्राइंग बहुत है। फिर अठे मैंने ली थी एक सेल्फी। और ये देखो भी, इतनो बढ़िया सोशल साइंस को है नी, सोलर सिस्टम मारो बहुत ही बढ़िया, मतलब एक एक चीज क्लियर कर राखी है, इतनी मस्त पेंटिंग है। अठे फिर भी मैंने खींची एक फोटो दोनों भाणा ने, एडमिशन दिया था करवार, फिर मैं चाल पड़ी। और फिर मैं रास्ता में खेत में रुकी थी, क्योंकि दूब का स्प्रा मारेड़ा था, तो भी स्प्रा की शाख लग गया। और फिर मैं अपनी बाइक पर चढ़ूंगी और मैं जाऊंगी अपने स्कूल, क्योंकि स्कूल में जाना मन्ने भी जरूरी था। कई दिन हो गया घरां ही घरां रहती न। और फिर भी देखो, अब शाम के टाइम पर दोनों माँ बेटा फ्री हो लिया, फिर मन्ने जाना था खेत में। तो हम भी तीनों चढ़ गए नर पहुँच गए खेत में। मुकेशा भी खेत में आ गई म्हारे साथी। मुकेशा सारा ने कह भी राम राम। और भाई आदित्य करे बंदर की ढाल। ये देखो भई आदित्य अर मन्ने वा मेथी दिखे नी हरी हरी, या काटनी है, क्योंकि फेर अठे कुछ और बिजाई करांगा। तो अब मैं वापस चाल पड़या। आदि बोल्या, मम्मी ट्रैक्टर मैं अपने आप ही चला ल्यूँगा, मेरे पैर में दर्द हो री, तो मन्ने पीछे लाद लिया। हरया चारा अर सुक्का अर बलिता अर लकड़ी अर सारी चीज, और हम चाल पड़े घरां। आदि चलाण लाग रहे हैं ट्रैक्टर ने, और आदि दूसरे गेयर में इतना स्लो स्लो ट्रैक्टर ले आया तो सच में पेट का पाणी भी कोनी हाल्या, मजा सा आ गया।